जय जोहार संगवारी हो, देखव हमर बारी के धनिया कतका सुग्घर फूले हवय, एकदम घमघम ले गजब के मस्त दिखत हवय, है ना। अउ ओती बर लाल भाजी जादा घना होगे हवय संगवारी हो, थोड़ा सा छींचे हे। अउ साइड में हवय मेथी। अउ देखव संगवारी हो, ये हरे मोर रूम, माटी वाला घर के रूम हरे संगवारी हो। छुही गोबर में लिपा हे त कतना सुंदर दिखत हे, देखव आप मन ह। भुइयां ह एकदम अच्छा दिखत हवय। त चलो संगवारी हो, बिहनिया बिहनिया के बेरा का का साग भाजी रांधे के तैयारी करत हे मोर जेठ बेटी मन ह, उमन से आप मन ला मिलवात हूँ। काय करत ह तुमन रानू? ए रानू, हंसवा देथे तभे तो। कत्ता सुघर दिखत भाजी हे ना। कामा रांधबे लक्की? दाल में। ओई डरे तुहर दाल ला। अभी भाते नहीं चुरे। भात नहीं चुरे? अउ दाल? दाल ओती मढ़ा हे, मैं नहीं जानत। 4 बजे उठ के रांध डरही। हम उठे, हमर तो अभी बनत हे। करेला तलाय बसे। भात हे। हमर चुर गे, अम्मा अंधना मढ़ा दे रही साथ। हाँ। ठंडा करत ही तो। खा ला, खा ला, गबर्री होवा। दुकान के रहे त बताए ना। तो ये गद्दा ह बड़े हे बेटी, अउ खटिया में ढार के देखत हस, निमरइल जादा तिकर खवई चलत हे। त खाए के बर तो हम आए। मंगनी के भाजी ना? मंगनी के नो अभी। त पैसा? त। पैसा के। मंगनी, आज बटकर खाल जाबो का दाई? कउखन बटकर हो जी, फूल गे भाजी, तभो ले भारी नरम हे ना? एकदम नरम। अइसने करू तुमन। एल चांदनी। तहूँ बनाए लगना, वो तोरो तारीफ होही, बुता करथे चांदनी कहिके। अभी बिहनिया ल जलत रहे रानू बर, फेर कइसे चांदनी? इमन दूनों भाई बहिनी पढ़ाई लिखल छोड़ के केवटिन काम म भिड़े कहीं ले। कइसे चांदनी, स्कूल जाए बर नइ हे आदेश? मुंह ला देखा न अपन। अब कइसे स्कूल जाल छोड़ दे हो, का काम म भिड़े देख। केवटिन काम म मछरी बेचे जाए। अउ कइसे, कोन जगह के मछरी लाए चादिस तैं ह? नरवा के। अपनो नरवा म तउड़े भिड़ गे रिहिस, तइसे गत ह दिखत। का का मछरी देखा चांदनी? ए दादा, कूदत हे। ए दी, ई छी, छटकत हमरे ऊपर दादा। अब बैठ ना कुर्सी में। हम नहीं बैठन दादा, कूदत कादत हे। फेंके रहिते हैं। 1 किलो हे, 1 किलो होही ना दिस। दुही का मछरी निकाल तो चांदनी, जरही। जरही का जरही? जरहा का कहिथे वो? खोकसी कहिथे वो। खोकसी, खोकसी। धर ना चांदनी, वो खुद डरपोकनी नहीं। ना बेटा। उसको धर के उठा। दादा। आठ बरा, आठ समोसा, आठ बरा, आठ समोसा। 20 के आठ समोसा, 20 के आठ बरा, अइसे कहिथे। गरम समोसा, गरम बड़ा, अइसे कहिथे। समोसा बड़ा, समोसे बड़े, अइसे करत। नहीं जानबे, खवई।